ते ज्ञानतो नाना राजा सुपात्र। दयावंता आपुने राजे। साष्टांग नमस्कार सद्गुरु ज्ञानेश्वर। सेवालाल महाराज की जय। आडमुके जगदंबा देवी की जय। सत्य श्री रामराव महाराज की जय। ईश्वर से भगवान की जय। खरोखर। वा। ये मुकाला लागणच भजन तम बोलेर छ, तमार पातळे भजन बोलेर छेनी। चालू भजन जसं चालू छ, हा। वो बाबतीत भजन। Right, right, right. आमने सोय काम। Right, right. करन ताणी। वा। सार रातेर। हाव। आचे तराती अमृतवाणी सुनाये। सुनाय, सुनाय, पण सांभळ रे ते। अन महाराजेन वाटरोय। हाव। सचिन आज हानू कुकाई बोलरोच, सचिनेन म जतान लायतो महाराज। हाव। की घणमेती महाराज आरोच न तू वयस्कार छतोती। हाव। तू वन काही बोलेस। आहा। न तर सचिनेर मुकाबला खरोखर तम मुकाबलाच कराव। हाव। तम सचिनेर इचितर बोलेन पुरोनी। आहा। सचिन हानू उभो उभोच भजन जोडलस। वा। पण म वन जतातो लायतो। हाव। भजने आपणच छ। हाव नी। तरी मस्त वेगो तमारो कार्यक्रम। वा, वा। कोणी काही, हाव। कोई उच्च जारेचो, कोई हेट जारेचो। हाव। कारण काही कचा? काही। दोन हाक मारू सगुडी मावे। पंढरपुरेरी विठाई मावे। हाक मारू तू हाक पार आजो। हो, पहिले नमू सारजा। वा। दुजा नमू गणेश। वा। तिसरे नमू माता पिता। चौथा गुरु का उपदेश। कोनी काही? हाव नी। शब्देर माई उपदेश करेर छ, टाइमेर बंधन छ। हाव। कोनी काही? हाव रे। वेर सारू धावते गेर माई। वा, वा। एक एक भजन आपण बोलेर छ। हाव रे। कारण भजन काय कच? काही? ब्रह्म विष्णु नर माडी हाते पर, सारी दुनिया रो बोझा लीदी हाते पर। सारी दुनिया रो बोझा लीदी। ए, ब्रह्म विष्णु नर माडी हाते पर, सारी दुनिया रो बोझा लीदी माथे पर। दुनिया रो बोझा लीदी माथे पर। हो, भजन काई केरोच? काई? ब्रह्म विष्णु नर माडी हाते पर। सारी दुनिया रो बोझा लीदी माथे पर। काई बंद वेतो वरो? आ, काई गरज रे? कोनी काई? हाव नी। कारण काई कच? हाल। ब्रह्म विष्णु नर माडी हाते पर, सारी दुनिया रो बोझा लीदी माथे पर। दुनिया रो बोझा लीदी माथे पर। ए, आदि सकती तोन कत मूळ माया। बोल, बोल। तुझ रचना की याडी धरती रो पाया। ये बोल, बोल। जेरो जेरो पाप नाका खाते पर, सारी दुनिया रो बोझा लीदी माथे पर। ए। सारी दुनिया रो बोझा लीदी माथे पर। हो। आदि शक्ती तोन कच मूळ माया। वा, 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 वा। तू रचना की याडी धरती रो पाया। पाया। कोनी काई? हाव। जेरो जेरो पाप नाक खाते पर। सारी दुनिया रो बोझा लीदी माथे पर। कोनी काई? हाव। इलाज भ्या। हाव। म जर पाप कररो यू। हा। तो मारेच खाते पडिये। पडिये, पडिये। आहा। कोनी काई? हाव नी। सार रातेर सामळरू चु कतराक भजन्या खरे बोल रे। हाव नी। देवदास महाराजेन मालम छ। हाव। ई घरेर वित्या जर लिदं तो सेन फेल कर नाकू छू। हाव। घरेर भजनच कोनी आये इंदून। आहा। अन आये वाळ छेनी। हाव। आवच काय देवदास महाराज? महाराज मांडो तो न विषय म। हाव। घर बांधो, घर बांधो तो घरेरच भजन वेचाय। हाव नी। तेरवी हुई तो तेरवीरच भजन वेचाय। येणो। वास्तु शांती हुई तो वास्तु शांतीरच वेचाय। हाव। येन कच भजन। वा। अर तमेन भजनेर रसनाच कळतू आई की? आहा। हा? आहा। गणेश महाराजन पॉइंट मांडो तो भजनेर। हा। 2 मिना 21 दन को तो। हाव। ओर लारेरो भजन्या ओर आंग ले जायन चावतो। ले जायन चावतो तो। दुसरो भजन्या ओर आंग ले जायन चावतो। हाव नी। तम निस्ता एर नाही, ताट्यार नाही कुदरेचो। हा। येत, वत, येत, वत। वा। आ देवदास महाराज आबालेर विषय लिदो। लिदो। अपमान करू वाटे नी। आहा। देवदास महाराज विषय लिदो। सचिनेर भजन कत गोतो? बन डागेर छोरी कतच? कतच? कळो काई पॉइंट? हा। भजनेर दिशा कतच? कारण काई कचा? काई रा? ब्रह्मा विष्णु नर माडी हाते पर, सारी दुनियारो बोजा लिदी माथे पर। बोजा लिदी माथे पर। ए, तुझे याडी विसवेम भराई। वा बोल। अलग अलग चेरो चेरो बणाई। ध्यान रेता केरी नाती पोते पर। सारी दुनियारो बोजा लिदी माथे पर। आहा। बोजा लिदी माथे पर। हो। ये भजने बदल विलास प्रभु राठोड, ए भाऊ सामती, मारोज भाई छ, मै राठोड छु। एरे सामती 51 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। एक मिना पगार देना महाराज। पॉइंट दूचू महाराज। हाव। मारे आंग भजन बोलन वता होता माज। वा। कारण भजन काई कचा? काई? ये टेकाडी पा बेटो रे कोर, कोर बारी खेळिया छा। ए वा बोल। ए टेकाडी पा बेटो रे कोर, कोर बारी खेळिया छा। ए टेकाडी पा बेटो रे कोर, कोर बारी खेळिया छा। आहा। ए टेकाडी पा बेटो रे कोर, कोर बारी खेळिया छा। आहो। काई केरोच भजन? हा। ये टेकडी पा बेटो रे कोर, कोर बारी खेळिया छ। आ देवदास महाराज। हो। आपण एके वैरीचा। हाव नी। टेकडी कत छ? उच। कोर कत छ? वर उच वियनी। कोनी काई? हा। कारण काई कच? ए टेकडी पा बेटो रे कोर, कोर बारी खेळिया छ। टेकडी पा बेटो रे कोर, कोर बारी खेळिया छ। ए, सात सात टेकडी रे दीस रे टपा। Hello, hello. आव, आव, आव। गोपा चढेन वाट भारी देख सोफा। ए टेकडी पा बेटो रे कोर, कोर बारी खेळिया छ। टेकडी पा बेटो रे कोर, कोर बारी खेळिया छ। काई कच भजन? वा। सात सात टेकडी दीस रे टपा। हा। भजन्यान देवदास महाराजेन कळच बेन भजन, हा, केरो कोनी। हा, वा। येन कळे नी। कळच, कळच। सात सात टेकडीर म्हणजे कतरा वेगे? 14। वा। शेवट। हा। शेवटेरो छी। हव। कारण काई कच? ए टेकडी पा बेटो रे कोर, कोर बारी खेळिया छ। टेकडी पा बेटो रे कोर, कोर बारी खेळिया छ। ए, वोत जायेन देख मार्ग सोपा। बोल, बोल। गोप चढेन वोन विरला लागत। ये बोल, बोल। वे टेकडी पा चढा रे कोर, कोर बारी खेळिया छ। टेकडी पा बेटो रे कोर, कोर बारी खेळिया छ। हो, देख दादा, पण कोरेर अवकळा काही वेरीच। कस? कधी काही? हाव रे। ओपर एक दिकडीरो भजन कुचू म। वा, वा। का की म जास्त टाइम छेनी नी। हा। म जर विषय मांडो नी महाराज। आओ। पहिले सुनने कंती। हाव। येंदून जनाच फेक द्यावं तो म। पच करा निर्माण। हा, दशरथ गुलाब पवार। ए भाऊ सामुती 51 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। शेर पक्षा पिसा। कारण काई कच? हा। साधू पेर मेलो भगवा कपडा रे, ताटी बळगी वडगो झुपडा रे। ए बोल, बोल। साधू पेर मेलो भगवा कपडा रे, ताटी बळगी वडगो झुपडा रे। साधू पेर मेलो भगवा कपडा रे, बळगी वडगो झुपडा रे। काई केरोच भजन? हा। साधू पेर मेलो भगवा कपडा रे। हल। तटी बळगी वडगो झुपडा। झुपडा। महाराज आवडा किर्या करो जको ओर तटी बळगी। हावनी। तमार काई बिशाच आपण भजनेवर। आहा। लारती चड्डी फाटरीच आपणी। हाव। हा? हा। महाराज भजन पाइंडे छ कोनी? हाव। देवदास महाराजेन केरोच। म केरो करन तम हाव मत को। हाव, खरो को। मार भजनेम सुई सुद्धा लटा घुसे दून लटा। आहा। तमेन मालम छ तमार सोबत मार भजन मेलेस। हाव। कारण काई कच? हाल। साधू पेर मेलो भगवा कपडा रे, तटी बळगी वडगो झुपडा रे। साधू पेर मेलो भगवा कपडा रे, तटी बळगी वडगो झुपडा रे। ए, असो साधू वेतो देख वीर। वा बोल। पण डागेरी कररोच बीर। बोला, बोला। साधू पेर मेलो भगवा कपडा रे, तटी बळगी वडगो झुपडा रे। साधू पेर मेलो भगवा कपडा रे, तटी बळगी वडगो झुपडा रे। हाई माईक साहेब। हा। सचिन कोतो न दी नाडीर विषय। वा। हाई माईक छ। छनी। येत का चोडो लगाड मेलेस? हाई वायर छ। हाई वायर। अब तमेन कळन ताणी बी तम रेटाराटी करो छो। हा। दुधेरी नाडी कतरी छ न लोईरी कतरी छ आपणी? लोई कनती ढेर दूध तयार वेरो। हा। पण आपणेन बालबचान पियेन वोन नाडीर कतरी दूध आरीच। से नाडीर जर दूध रोयतो तो? हाव। काटो बेन पकडन नशे नशे। वा। लोई निकळच, दूध निकळच। म्हणजे भारी भराय सा रेटाराटी करेरो काई? आहा। पुराव छ, पुराव, पुस्तकेरो पुराव छ। वा। अन तमारे एवढी रस भजन्यार तमेन पुराव दुचू महाराज। वा। तमारे एवढी रस भजन्यान तम वोन विचारलो। हाव। हाई वात खोट छ काई मार सरपंचेर केरो तो केरो हानू? हा। अन वात खोट छ काई? वा। हमार कन पुराव रेसाई हम बकानी। आहा। खूब बकता या तर। हा? हाव नी। पुराव रोतोच बकून लागच। हाव। बाळू महाराज बी जन विषय आचो लिदो। हाव नी। पण बाळू महाराजेन बी कुचू मत उच्च चले गो तो हेटा आवणू कोनी। आहा। आपणे मराठवाडा कन जत्रा ज्ञान छ वत्रा इधर ब्यावळे कन छेई। हा। त्यांना गणेश महाराज के लागो। हाव। अन हमारेच कनती वाते घणे भजन्यान पूछगीस। वा। ये भजन्या जत्रा मुकाबला कररेच नी हमार कनीरी वाते चुंदरू। वा। पूछलो तम फोन लगा लगा नोंदून। हाव। पण हम बडा नाही। स्वतः भारताबाईच, भारताबाई। हा। भारताबाईन स्वतः प्रश्न कोण छुटवतो? आहा। काटोडार माई। हाद्या राणी ल्यारन वर। एके प्रश्ने पर हाद्या राणी ल्यारन बसारो तो मग। वा। भारताबाईन विचारलो होता माझी। हव। अन भारताबाई रोल दी ती। हा। हमार सोबत मुकाबला दिवणा हुई तेवर। वा। पण मत छोरान दाबूचू। हव। अगं उक्केनी बोल मत भा। आहा। ज्ञानी ती बोल। हव। कारण काई कच? काई? साधू पेर मेलो भगवा कपडा रे, तटी बळगी वडगो झुपडा रे। साधू पेर मेलो भगवा कपडा रे, तटी बळगी वडगो झुपडा रे। साधू बेठो आसन लगान। वा वा। ओ नामेरो कीदो चिंतन। बोल। साधू पेर मेलो भगवा कपडा रे, तटी बळगी वडगो झुपडा रे। साधू पेर मेलो भगवा कपडा रे, तटी बळगी वडगो झुपडा रे। काई केला गे पाईन? हा। न कंठ हलाया, न होठ हलाया। वा, वा। वेकांती नाम जपाया। तम जन के जको नाम जपे? आहा। अतरा का खोटो बोलो छो तम? का बोलो छो? हा। हा, ई महाराज खरो के दिनो। वा। खरो कोनी, तम ज्ञानी छो नी, आत्मा ज्ञान तमार कन छो नी, तमेन परगट छ काई? हा। अन खोटो पाडो छो मनक्यान? हा। सचिन नाम कुणसो के लागो न तम कुणसो बकरे छो? तमार तयारी जर विये नी, ये घरे में बेसा आपण। हा। किरिया करेन किरिया, तमार सोबत तयारी छ मार। वा। ई घसान बेटो छू। हव। चार गुरु किदो छू आकातन चार। एकच छेनी, एके धणी छे। आहा। चार धणीच। वा। माटीन बी धणी रच काई। खरा ना? हव। भजन काई कचा? काई? वेसी घर पा बेटी वेरी जान, ओन कुण पुरायो पाणी लान, छोरीसी घर पा। ए, बोल, बोल। छोरीसी घर पा बेटी वेरी जान, ओन कुण पुरायो पाणी लान। ओ, छोरीसी घर पा बेटी वेरी जान, ओन कुण पुरायो पाणी लान। वाह। तमार पाइंडेर भजन छी। हव। तम भजन एकड़ीच घाल दो तो ले जान। हा। तम बोलो तो एकड़ी न भजन बोलो तो एकड़ी। काई कचा? हा। सदाशिवाने सीधा आणला, आणला कोठून? वा। बिन देठाचा चंदन उगवला, पाहो त्याची संगन। शाबास। हा? हाव। त्या चंदनाला फुटले तीन, तीन फाटे। तीन फाटे। एक फाटा गेला आकाशाला, एक फाटा गेला पाताळा। आणि एक फाटा कत गो? पुरतीन। तीन फाटा वेते नी, आकाश, पाताळ, पुरती। त्या चंदनाला पान फुटले तीन। वा। हा? हा। त्या पानावर ऋषी करते जेवण। वा। कळरो कोनी बाळू? हा। त्या फाट्याला पान फुटले तीन। वा। त्या पानावर ऋषी करते जेवण। शाबास। पण एके पाने पर्या कुण किदो? तीन पान। पण एके पाने पर जेवण कुण किदो? ब्रह्म, विष्णु, महेश। वा। दुसरे पाने पर कुण किदो? हनुमान। आणि तिसरे पाने पर कुण किदो? जो को तम आप। म्हणजे एक रकाडू छू नी। हा। हा, म्हणजे कळत नी? हाव। तिसरे पाने पर कुण किदो कर? कारण काई कचा? हा ना। वेसी घर पा बेटी वेरी जा। पुरायो पाणी लान छोरी। हा। घरे पा बेटा गेला जाय। पुरायो पाणी लान। ए, सात समुदर पाणी आटो बायरी हांगोळीना। ए बोल, बोल। येरी सरीको पर्वत बाई देकर बेसेना। बोला, बोला। आधो डील सुको रेगो वरो हांगोळी करा। पुरायो पाणी लान छोरी। पुरायो पाणी लान। सात समुदर पाणी लागो बायरी आंघोळीन। वा। हा? हव। पण वो तर काई केत ने? काई? आधो डील सुको रेगो हांगोळी करान। वा। सात समुदर आधो डील भिजायो वरो। आधोच भिजायो, सात समुदर। अब तम पाणी। आधो भिजो तम भजन्या। हा। छ कोनी इलाज भ्या? हव। काई कच? काई? गुरु काई के लागो शिष्यान? हा। अरे शिष्या। आओ। तरस लागरीच के लागो, मन पाणी ला। ला, ला। आप शिष्या झारी लेल दोन गंगान चलेगो। चलेगो। गंगा कंती पाणी भर लायो। लायो। अन चलो आरो। आरो। तो आंगे ती मर्दा आड़ो चलेगो। आड़ो चलेगो। अब मर्दा आड़ो चल जायेर बादेर माई गुरुन पाणी लान देरो तो गुरु के लागो। हा। हाई पाणी पिवनी के लागो, हाई पाणी बाटगो के लागो। बाटगो के लागो, आंगे ती मर्दा लेगेस लोक। हा? हा। के लागो बाटगो? हा। हाव के लागो, मन दुसरो पाणी ला। ला दे। पण ई काई किदो? हायल। होटो चलेगो। होटो चलेगो। अन गंगार माई ठलावून ताणी दुसरो लावून वाटो। हा, गंगा के लाग, हाई गंगा पाणी के लाग। हाई पाणी मारे मत ठला के लागो। पाणी मारे ठला मत के ला, हाई पाणी बाटगोस। हा। तू जन लेगो जन पाणी कसो येतो? हा, सुद्धा येतो के लागो। आबी पाणी बाडगोच कला म लुनी। आहा, मार गंगा मठलास कला। पचा? हो। ई पियेर विचार किदो। किदो। येन वाटो पीलू म। हा। अन दुसरो भरलू। दुसरो भरू। धरती बोल पाडी। हा। पीन केला मार ऊपर लगी करीस। हा। तार लगी कोन लू कला। वाह। पण शिष्या। हाओ। पाणी जमीप कोनी रेडो। आहा। गंगामी कोनी घालो। कोनी घालो। हा? हाओ। पीदोई कोनी। आहा। बस पाणी कत ठलायो? पाणी कत रेडो? अन गुरुन पाणी लान तरस कु भगायो? कु भगायच। कारण काई कचा? हाल। सोरी शिखर पा बेटी मेरी जान, कुहळ पुरा होई लाल सोरी। शिखर पा बेटी मेरी जान, कुहळ पुरा पाणी लाल। ए, आसो भर तार देखरी जान। बोल, बोल। धन निकळो मांगी बुवर धान। बोला, बोला। करताणी केरो वेरो जान। शिखर पर पाणी लाल सोरी। आहा। शिखर पर जान। कुहळा पुरायो पाणी लाल। आहो, देख दादा, एक भजन कोईतरी जना भजन बोलो तो। हा। वो पॉइंट बोलू छू आप, ये पॉइंट छोड दू छू आप। हा। का की आप ये लारे भजने आप वर आंग जाय वाळ छ नी आप। हाव नी, हाव नी। इलाज ब्या। हाव। कारण काई कचा? काई? एक बाई दिठे छो काई रे, पाच पतिरी बीरा वेखा। ये बोल, बोल। बाई दिठे छो काई रे, पाच पतिरी बीरा वेखा। बाई दिठे छो काई रे। ए पाच पतिरी बीरा। एक बाई दिठे छो काई रे, पाच पतिरी बीरा वेखा। बाई दिठे छो काई रे, ए पाच पतिरी बीरा। ए, वी तो बाई बेटी मंडपेरे माई। बोल, बोल। ए महाराजेन ऊ तो धुंडरी छ काई। बोल। ओन हळदी लागत काई रे, पाच पतिरी बीरा वेखा। आहा। बाई दिठे छो काई रे। आहा। पाच पतिरी बीरा। ए, वी तो वात पांडवे माथेरी। वा बोल। चार वेद शास्त्रे माथेरी। बोला, बोला। कोण जोडवा नाकच काई रे, पाच पतिरी बीरा वेखा। आहा। बाई दिठे छो काई रे। आहा। ए पाच पतिरी बीरा। ए तो बाईरो देखो सणगार। बोल, बोल। तेज महाराजेन कर नाखी गार। बोला, बोला। कोण डोरला बांधत काई रे, पाच पतिरी बीरा वेखा। आहा। बाई दिठे छो काई रे। आहा। पाच पतिरी बीरा। ए, कवि श्री राम केरो सावली रे वाळो। बोल, बोल। गुरु राजा रामेरो अनुभव माळो। बोला, बोला, बोल। वन डोराळो बांधत काई रे, पाच पतिरी बीरा वेखा। ए बाई दिठे छो काई रे। ए पाच पतिरी बीरा। पवारारो सेवा भाया, पवारारो। वेगी रे। जय सेवालाल, जय सेवालाल।